अस्सलाम वालेकुम। हरियाणवी बैठक में एक मरतबा फिर कमर अब्दुल रज़ाक के साथ हम एपिसोड नंबर 4 के साथ हाजिर खिदमत हैं। अब बाबा नज्जू की स्टोरी आगे सुनाएंगे जी। अब हमारे, ताकि आने वाली नस्लां और हमारे जो भाई उधर हैं इंडिया के अंदर, वो यादां ताज़ा हो और वो फिर हमारे से राब्ता कर सकें। हम बैठे हैं इसी राब्ता प्रोग्राम के तहत। बाबा नज्जू की आगे स्टोरी जी आप सुना रहे थे। बाबा नज्जू के, मेरी बात सुनो, ये दो बेटे, आई समझ भी? जी, जी। दो बेटे, एक का नाम बाबर, एक का नाम शाजिया। जी, जी। जिस तरह के नाम थे, उसी तरीके से मैं सुनया है मैंने बचपन हाँ जी, नाजरीन, अभी हमने आज से कुछ दिन पहले एक एपिसोड करा था, जिसमें हमने जो है ताया याकूब साहब का एक इंटरव्यू दिया था, उसमें भी जिक्र हुआ था। और उसी पाना से चाचा अब्दुल रज़ाक, ताया अब्दुल रज़ाक साहब हैं, और ये भी अब अपना तफसीली देंगे जिक्र वहाँ से। जी। दो बेटे, एक बाबर, एक शाजिया। जी, जी। आई समझ भी? बाबर की औलाद में आगे, आई समझ भी? जी, जी। वो जनाब आला, अल्लाह का शुक्र है, बजीदा, मुगली, फलाना ढिकड़ा, ये काफी से, मेरी बात सुन। और म्हारा मेरी बात सुनना के उसमें मेरी बात सुन होया, शाजिए से मुसल्लम, मुसल्लम के मेरी बात सुन आगे चार बेटे। मुसल्लम और मरोली दो है। हाँ, मुसल्लम और मरोली दो है। नहीं, तीसरा भी था, मर्दान। अच्छा, अच्छा। ऐसे जिसके तागनिया और थे। जी, जी, जी। यूं तो फिर ये तीन थे। हाँ, तीन थे। वो स्टोरी आ रही है ना पूरी, क्योंकि बुक आगे फिर कंपाइल करनी है ताकि बच्चे पढ़ेंगे इसमें। आई समझ। और ये सारा तो ये मेरी बात सुन, रिकॉर्ड था, हमें मेरी बात सुन, उरे भी आबाद सा, आई समझ भी? पिछला बैक साइड हमारा खाली हो गया। आई क्लेम अलाटमेंट के बाद जो कि निगाना में बस के मेरे बाप गफली हो रहे, मेरे ताए चाचा ने जो प्लाट मानद रकबे लिए थे मालक वास्ते, उनकी वो हमारे क्लेम पे हैं, अपना गुजारा कर रहे हैं अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह ताला की रहमत से। हमारे अल्लाह का शुक्र है, इस वक्त भी 32-33 बच्चे मेरी बात सुन आला नौकरियां पे, अल्हम्दुलिल्लाह। आप ये बताया करो, उठे एक बाबा रजी शाह, जो रजे शाह का दरबार है, वो किस साइड पे है? बाबा अहमद यार का दरबार तो हमने मिल गया और तोले शाह की बैठक भी मिल गई, तो बाबा रजी शाह का भी दरबार निगाना में बताया जावे। रजे शाह का बिगाड़ निगाना के थे दो हिस्से, खुर्द और कलां। जी, जी, बिल्कुल। आई समझ भी? खुर्द और कलां मेरी बात सुनने, इसमें आकर मेरी बात सुनने जो खुर्द था ना। जी, जी, खुर्द तो अपना निगाना उसमें है। मेरी बात सुनने थे ये चार पाने। जी, जी। आई समझ भी? आलम, जुम्मा, इतबारा और ये मेरी बात सुनो, चार पाने थे इनके। कोनी समझ में आई? जी, जी। तो इनका था खुर्द। जी, जी। और फिर दूसरा था मेरी बात सुनने के कलां। कलां। उस कलां में मेरी बात सुनने के बोतरे। जी, जी। आई समझ भी? और ये मेरी बात सुनने जानी के। हाँ, मानी साल वाले भी। मानी साल वाले भी सारे वो बता गिनान लग रहे हैं। और मेरी बात सुन, उठे एक जेलदारां का पाना भी था, बड़े निगाना में जेलदार भी थे। जी, जी। और एक मेरे मोगे थे। जी, जी, मोगे। हाँ, मोगे। जी, जी। जो ये मैनी साल कानी सारे बैठे हैं भी। मैनी साल, मिठा खूर, आगर पीछे उठ बैठे हैं बेबी वो। जी, जी। पाकिस्तान में। अच्छा जी, हमारे जो दोस्त हैं उधर जो हमारे साथ काम कर रहे हैं वो सारे जाट हैं, क्योंकि और पीछे से वो उनका जो वंश है वो चंद्रवंश है। वो कहो जी हम एक एक कुछ हैं, तो जाटां के साथ आपका किस तरह मेल मिलाप था उस दौर में हमारे बुजुर्गों का भाई, और ठाकरां का और जाटां का किस तरह भाई, मेरी बात सुनने के एक सिर्फ हिंदुस्तान में सिर्फ मेरी बात सुन, दादी जाए मेरी बात सुन, जाटां ने कहा करते हैं ठाकर, और किसी ने कहवे ही कोनी थी। जी, जी। इब आप आगे मेरी बात सुने, पढ़े लिखे सो मेरी बात सुने, इसने सोच लो। हाँ, बिल्कुल। भी दादी का के लफ्ज है, दादी जाए का के मायने हैं। भाई, भाई। आई समझ भी? जी, जी। सिर्फ खित्ता है हिंद में कौम नहीं थी, ये ठोले थे जाट, जाट जी, जी। और ठाकर। जी, जी। आई समझ भी? और इनमें से मेरी बात कम्मी कारी हुए इस बेटा। हाँ, हाँ, बिल्कुल कम्मी कारी। और आपने बाकी एक स्टोरी दी थी, हमने ली है, हरियाणवी बैठक में शेयर करी है। वो राम सीता वाली आपने स्टोरी भेजी थी, किस तरह कम्मी हुए। पहले एक स्टोरी आबिद भाई के थ्रू, तो वो भी हमारे तक पहुंच गई थी, वो हमने नशर कर दी है जी, आपकी एक स्टोरी। नहीं, मैं तो मेरी बात स्टोरियां काबल कोनी देता है। जिस वक्त तेरा इलेक्शन लड़या था ना, जी, जी। एमएनए का, जी, जी। उस वक्त मेरी बात स्टोरी पूछा तो मैं तने भाई चंद्रवंश और सूरजवंश से लेकर आज तक का मेरी बात सुनो, तने शीशा कर दूंगा। जी, जी। तूर का भी। हाँ जी, बिल्कुल। आई समझ भी, पंवार का भी, चौहान का भी, और ये जो सै ना दूसरे मेरी बात मरट्टे शरट्टे ये, जी, ये थारा में से मेरी बात रगड़ा बगड़ा आगे चलिया है। हाँ, सीधी सी बात है, इसमें कोई शक कोई नहीं। बिल्कुल, रघबीर नैन जी, जो चीज़ आप हमारे साथ शेयर करो, सेम बुजुर्गां की वही बात है, वही जो बात आपने मेरे से आज से 2 महीने पहले बताई थी कि ये अपने रगड़ां में से सारी कौमां निकली हुई हैं। हाँ, बाकी रह गया मसला एक और। जी, जी। ये जो पाकिस्तान बन गया। जी, जी। इस पाकिस्तान में, ये मेरी बात सुन, कुरैशी सैं, ये भी अपणा में कोई नहीं। जी, जी, कुरैशी नहीं है हमारे में। हाँ, ये अराईं सैं, ये भी म्हारा में कोई नहीं। में से नहीं है। जी, ये बिलोच सैं, ये भी म्हारा में से कोई नहीं। जी, जी। आई समझ भी, ये जोइया कौम जो सै, यो भी म्हारा में से कोई नहीं। हाँ जी, ठीक हो गया, ये भी क्लियर हो गया। ये कौम, ये पाकिस्तान में सै ना अपणा। जी, जी, बिल्कुल। ये लोहार भी सैं जो कि पाकिस्तान के आज हुक्मरान सैं, ये भी म्हारा में से कोई नहीं। जी, जी, बिल्कुल। ये मेरी बात, कश्मीरी बट मेरे बेटे उरै आ गए, उरै आके लोह कूट कर आज मेरी बात मुल्क के बादशाह हैं। जी, जी। यार, ये तो मतलब गलत चल गया बेटा। कोई बात नहीं। नाजरीन, हरियाणवी बैठक में हकीकत पर मबनी सारी बातां हैं, तो ये शुगल मुगल की बात थी। हाँ, तो वो भी बीच में शेयर हो गई। असल में हिस्टोरिकल फैक्ट था और फैक्ट के ऊपर किसी बात का मेरी आखिरी बात सुन ले बेटा। जी, जी, बिल्कुल। सहज चालू। जी, चालू है भाई, रिकॉर्डिंग। जिस वक्त भी अल्लाह ताला थारा न हुक्म कर दे, पाकिस्तान की मेरी बस सैरो तफरी के लिए वीजे से जिस तरीके से भी आओ, वो हम भी जा रहे हैं, तो वो भी आ रहे हैं। हमने मेरी बात सुनने के एक सिर्फ जी, जी, बताओ। एक मेरी बात सुनने को एक थोड़ा सा टाइम काट कर हमारी दावत कबूल करिए। बिल्कुल जी, ठीक हो गया। समझ में। रघबीर नैन जी, आप सुन रहे हो, आप तो एक दफ़ा मुल्तान चक्कर लगा चुके हो। सुरेश निर्मल भाई भी आए हैं पाकिस्तान में। ये हमारे बुजुर्ग कह रहे हैं जी, आपने लाजमी आना है हमारा दौरा है, और कढ़ी पकौड़े हम थमने खुआवेंगे, जो हरियाणवी बैठक में हम थारे से कहा हाँ, कढ़ी पकौड़े भी मिलेंगे। और भाई, थमने बकरे का गोश्त, बकरी का दूध, जो जो चीज़ थम खाओ हो, थारी हर ख्वाहिश पूरी करी जावेगी। और प्यार और जे मेरी बात पहले इतला होगी तो मैं रोही से हिरण भी मरवा के ले दूंगा। हाँ, मेरे यार दोस्तां ने कह दूंगा, ले आओ भोसड़ी के हिरण मार के रोही से। हाँ जी, बिल्कुल। तो ये बात नहीं। हाँ, तो ये अल्लाह खैर रखे यार। ओके जी। हाँ, अपन।